एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान की जय, कार्तिक गणेश की जय, गंगा मैया की जय, हर हर गुरु बहिना, हम शिव गुरु के चरणों में प्रणाम करतनी, अपना कार्तिक गणेश के चरणों में प्रणाम करतनी और पार्वती मैया के चरणों में प्रणाम करतनी। यूट्यूब के माध्यम से जे भी हमारा चैनल से जुड़ल बा, हमार भजन भाव देखता, हमरा के लाइक सब्सक्राइब करता, सबका चरणों में प्रणाम करतनी और आशा ना पूरा विश्वास करतनी कि जेंगा हर भजन और कथा के हमारा गुरु बहिना लोग देख के और अपन दुलार प्यार आशीर्वाद दी ले जा और लाइक सब्सक्राइब करे ली जा, एहू कथा के एक बार जरूर सुनब जा। बहुत सुंदर कथा छोड़ा तनी ये गुरु बहिना, बहुत सुंदर, एकदम ध्यान से देखे के बा कि समय से पहले भाग से ज्यादा कुछ मिले वाला नहीं खे, जौन हमनी के तकदीर में लिखल बा ओके मिटावे वाला केहू नहीं खे। तो चली बड़ा बढ़िया एगो ये अपना भाग्य के रेखा के बारे में बड़ा सुंदर कथा कहतनी कि जौन हमनी के किस्मत में ब्रह्मा जी लिख देले बानी ओके केहू टाले वाला नहीं खे। तो चलिए गुरु बहिना कथा की ओर चलल जा। देखी एगो गांव में एक गुरु बहिना एगो राजा रहले, एगो राजा रहले एक गुरु बहिना, बहुत बड़े राजा रहले, हाथी घोड़ा बंगला खेत बाड़ी बहुत ज्यादा रहे गुरु बहिना। पहले के जमाना में कांचित गांव में कहीं बहुत दूर दूर पर कहीं एगो राजा रहत रहले हाँ। पहले के लोग तो ऐसे ही खैला बिना मरत रहले हाँ। अब के जमाना में गुरु बहिना सब अपना के राजा बा, जे दू पैसा कमाता उ सोचता कि हमहू अपना के रोजे बनी। केहू के घरी घमंड, केहू के घरी शान कम नहीं खे गुरु बहिना। आदमी कहता कि केहू से हम कम बानी। ऐसे ही पहले के जमाना में एगो राजा रहले गुरु बहिना। पहले के राजा के लोग कदर करत रहल ह के रे ही गांव में बड़ा बढ़िया एगो राजा साहेब बानी, बड़ा इज्जत करत रहला लोग। नौकर चाकर सामने खटिया पर बैठी नाही, राजा के सामने नीचे बैठी ओकर हुकुम के पालन करत रहल ह। अब उ जमाना कहाँ बा। एक गुरु बहिना राजा रहले, बहुत बड़े राजा रहले। राजा रानी दोनों जना रहल लो। अपना घर में एगो चमार के नौकर रखले रहल लो, चमार के नौकर रखले रहल लो ये गुरु बहिना। देखी संजोग के बाद कि उ चमार और उनकर पत्नी राजे के घर में उनकर जौन औरत रहली वो अपन झाड़ू बर्तन खाना दाना के व्यवस्था करस, और जौन उनकर पति रहलन अपन बाहर के काम करस। करते करते जब कुछ समय बीतल एक गुरु बहिना, त राजा के एगो लड़की पैदा भइली। राजा के एगो लड़की पैदा भइली। बड़ा धूमधाम से राजा छठियार सोहर मंगल करौले। आ एक महीना के बाद एक गुरु बहिना जौन उनकरा घर में चमार रहले, उनकरा औरत के तन से एगो बेटा पैदा भइले। बेटा पैदा भइले एक गुरु बहिना। नौकर के जौन लागल तो अपना पत्नी के सेवा सत्कार कैले राजा के घर से। दोनों जना खुशी खुशी रहे लागल लो। गुरु बहिना जौन चमार रहले उनकर औरत तनी छुट्टी पर हो गई, अपना घरे रहे लगली। आ रानी के भी लड़की रहली, रानी आपन देखे लगली और हरजन के औरत आपन देखे लगली। कुछ समय जब बीतल बा एक गुरु बहिना, ता जब कुछ दिन जब बीतल तो देखी जौन उनकरा घर के जौन चमार नौकर रहले वो बेचारा मेहनत मजदूरी में लागल बड़े। राजा साहेब एक दिन एक गुरु बहिना कौनो सामान के अपना घोड़ा पर बैठ के सवार भइले, कहले कि चली। राजा के कामे रहे, एने ओने घूमले गुरु बहिना।
चल देहले राजा जात जात जब कुछ दूर जाता रे त देखा तरे कि शंकर भगवान या पार्वती अपना दूसरा भेष में होने से चलल बालो ए गुरु बहिना। राजा साहेब देख के झुक के प्रणाम कैले बने कि बाबा प्रणाम, मैया प्रणाम। ओइजा से आगे बढ़ी गई बने। पार्वती मैया कहले बड़ी कि ए भोला जी रउरा तो धरती पर आ गई नी, अब तो रउरा अपना चर्चा में अभांग धतुर में मगन रहब, लेकिन हमरो के जिए खाए खातिर कोनो उपाय करे के पड़ी धरती पे। कहले कि का करबू, आते जितना अपना के रउरा महान बनी उतना हमहू अपना के महान बनी। हमहू ए पीपर के पेड़ की हैं बैठ जतनी, आ जितना हमारा गुरु भैया गुरु बहिना लोग आपके हैं जाई लो, सबकर हम रेखा के भाग्य देखब, हाथ के रेखा देखब, केकरा किस्मत में का लिखल बा, के अमीर होई के गरीब होई, केकर केकरा से शादी होई, सबकर जन्म कुंडली बनाए। कहले कि ठीक बा। पार्वती मैया बैठ के गुरु बहिना पीपर के पेड़ तर आजे भी आवे ओकर भाग्य रेखा देखे लगली। ओने से जब राजा लौटा तरे त देखो तरे कि बड़ा भीड़ लागल बा, बड़ा भीड़ लागल बा। कहले कि का बात बा, बड़ा एजा भीड़ बा। आ त सब अपना बेटा बेटी के जन्म कुंडली देखावता, अपन भाग्य रेखा देखावता। कहले राजा साहब कि चलो तनी हमहू देखानी कि हमरा लड़की के कहाँ शादी होई आ कैसे होई। गईले राजा साहब कहले कि ए माँ तनी हमरो भाभी देख दे तू, तनी हमरो रेखा देख दे तू, तनी हमरा बेटी के जन्म कुंडली देख दे तू कि हमरा बेटी की शादी कहाँ लिखल बा। पार्वती मैया एक गुरु बहिना देखली त देवी देवता के बात कहो खाली ना जाला, ऐसे कि सब रचल उहे के संसार बा, सब दिहल है मनुष्य के तन बा उहे सबके दिहल, तो वहाँ के कोनो है बाड़ी निकली त गलत ना निकली। एक गुरु बहिना जब राजा साहब अपना लड़की के जन्म कुंडली देखौले, पार्वती मैया कहली कि ए राजा साहब तहरा लड़की के शादी जवन तहरा घर में नौकर बा, जवन चमार तहरा घर में नौकर बा, ओही के लड़का से तोहरा लड़की के शादी होई। राजा साहेब एकदम खिसिया गईले गुरु बहिना, आग बबूला हो गईले। कहले कि हाँ इहे तू भाभी देखा तारू, इहे तू जन्म कुंडली देखा तारू, ई कबो ऐसन हो सकेला कि राजा के लड़की से हो नौकर के लड़का से शादी होई। सरासर गलत बात हर बात। आदमी के चुतिया बनौले बड़ू ढोट कमंडल बांध के चलाई जैसे बोरिया बिस्तर उठावा जाए जैसे, ई संभव हो सकेला कबो कि राजा के लड़की के नौकर के लड़का से शादी हुई। कहली कि हमार जबान कबो खाली ना जाए जा। एक गुरु बहिना जब कुछ दूर पर राजा गईले तो बात के सोचे लगले। कहले कि ये भाई काज नहीं बात जाके आगे सच हो जाए। जौन चमार बा वो हमरे घर में रहो त बेचारा, ओकर लइका बा, लइका आई हो सकेला हमरा लड़की से संबंध हो जाओ, करने हमार लड़की ओकरे से शादी करे। ये बात सही बा कि गलत बा, काये में बात बा। एक गुरु बहिना इहे चिंता सतावे लागल। भर रास्ता राजा साहब सोचते चल गईले घरे खाना वाना खा के सुतले, मन में ख्याल आई कि रही वासना बाजी बसुड़ी, अगर जो ये चमार के लइका जिंदा रही तो हमरा खातिर दुश्मन बन जाई। एकरा के रास्ता से हटावे के परी। कैसे रास्ता से हटावे के परी? ए गुरु बहिना तहिया वो नौकर अपने लड़कों के लेके आई रहले। राजा साहब कहले कि ये नौकर अपना लड़का के आज हमरा संगे जाए गंगा स्नान करे। कहले कि ठीक बा महाराज राउत आज्ञा। राजा साहेब वो नौकर के लड़का के घोड़ा पर बैठा लेने। कहले कि चला बाबू गंगा स्नान दे चलल जा। चल देहल लो राजा साहेब वो चमार के लड़का ता गंगा स्नाने गई लो। गुरु बहिना ता कहत रे राजा साहेब कि चला बाबू नहा लिहल जा, कपड़ा खोला। कहले वो लड़का कि ए राजा साहेब अपन कपड़ा खोल दी, जाई रउरा पहले नहाए, हम सामान अगोरा तनी परे पारी न चलल जाई नहाए। कहले कि नहीं संग ही चले के। एक गुरु बहिना नौकर के जवन लड़का रहले कपड़ा खोल दिहले। कहले कि राजा साहेब रउरो कपड़ा खोलनी आता नहीं,
हम कपड़ा पहनल ही नहाई। एक गुरु बहिना कमर में तलवार खोसले रहले, लड़का के लेके गंगा जी में ढुक गईले। गंगा जी में ढुक गईले एक गुरु बहिना। आदमी के नजर गलत हो सकेला, आदमी हत्यार हो सकेला, लेकिन देवी देवता सबका नजर में महान बा। देवी देवता सबके एक समान देखेला एक गुरु बहिना। हमनी के अंदर भले कुछ भी बा, लेकिन गंगा मैया, शंकर भगवान, जे भी देवी देवता बा सबका बारे में सोचेला। एक गुरु बहिना गंगा मैया सब देखत तरी, और पापी लोग, धर्मी लोग जाके गंगा जी के पानी से अपन पाप धोता, तो साक्षात पाप करे गइल बने गंगा जी में। एक गुरु बहिना तलवार निकाल तरे लड़का के अंदर ले जाके। गंगा मैया सब देखा तरी, कहले बने कि बुड़किया मारा बाबू। जे ही लड़का बुड़किया मारे के कहले बने एक गुरु बहिना, राजा साहेब तलवार चलावे लागल बने। एगो तलवार चलावले, दूगो तलवार चलावले, तीन गो तलवार चलावले। गंगा मैया आके अपना गोद में ले ली। निशान पर गईले गुरु बहिना गर्दन पे, गंगा मैया अपना गोद में ले ली। और राजा साहेब तीन गो तलवार चला के आ वो नौकर के लड़का के ठेल दिले। लाश दहे लगल गुरु बहिना। बेचारा लड़का तो जिंदा रहले, लड़का जिंदा रहले, ढकेल दिले। गंगा मैया के देखी महिमा अपरंपार बा। गंगा मैया अपना गोद में ले ली। धीरे धीरे लड़का दोहे लगले, दहत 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 जाता रहे। जब वो पार नौकर के लड़का चल गए बने एक गुरु बहिना, तो देखी संजोग के बाद आदमी कहेला कि खोजी के राम भेटाले, अगर जो जकरा के राम ना मरिहे ओके केहू मारे वाला नहीं खे। लड़का दहत दहत चल गई ने। संजोग की बात की वो घाट पर वो पार एगो औरी राजा रानी आई रहे लोग गंगा स्नान करे। गंगा स्नान करत तो ले रानी के नजर पर लो लड़का पर थोड़ा थोड़ा हाथ लौके एक गुरु बहिना हाथ डोलावत। कहली कि राजा साहेब देखी ना, एगो लड़का के लागो था कि लाश से आवता, लेकिन लड़का अभी जिंदा बा। कहले कि पागल हो, गंगा जी में केहू जिंदा लड़का फेंकी, लेकिन एक गुरु बहिना हथवा डोलत रहे। कहली रानी की ए राजा साहेब एक बार देख लिया में का बा, देखी हो लड़का के हाथ हिलता। एक गुरु बहिना जाके लड़का किनारा लगले। राजा साहेब अभी जाता रहे कि लड़का के पकड़ी, लेकिन गंगा जी के पानी जाना था नहीं गुरु बहिना। राजा डरे अंदर ना जास, कहस के अभी लड़का के शरीर उतना लम्बा लौकता, कैसे गंगा जी में हम डूबी। आइने लड़का एक गुरु बहिना गंगा मैया से गुहार करत तरन कि हे गंगा मैया। लड़का तो बचले बने, लेकिन गंगा मैया से वो हार करत रहे कि हे गंगा मैया, हई हमार नैया पार उतारी, हमार जान बकस दी है मैया। रौरा दरबार में ये अनर्थ ना हो सकेला कबो। तो देखिए गुरु बहिना उ लड़का रोवत रहे, आ गंगा मैया से कहत रहे कि हे गंगा मैया हमके पार उतार दी। रौरा के चुनरी या पीठा चढ़ाई हे गंगा मैया, बतासा या चाना चढ़ाई हे गंगा मैया, हमके पार उतार दी। रोवत रहे गंगा मैया से कहत रहे गुरु बहिना। कैसे कहत रहे, बड़ा सुंदर गाना के भाव लागल कि अरे तोहके चढ़ैबा गंगा मैया पीठवा चुनरिया, कि गंगा हो मैया ना, कि तोहके चढ़ैबा मैया पीठवा चुनरिया, कि गंगा हो मैया ना। तो हमके ठेली के कई दपरवा, कि गंगा हो मैया ना, कि बोझल नैया कई दपरवा, कि गंगा हो मैया ना। कहत रे के गंगा मैया हमके ठेल के पार को दी, हई बोझल नैया पार को दी है गंगा मैया। कहत रे कि तोहके चढ़ैबा मैया चानवा बतासवा, कि गंगा हो मैया ना। तो हमर नैया कई दपरवा, कि गंगा हो
एक गुरु बहिना गंगा मैया के दया लागल, कहले कि सब है अपना प्राण के भिक्षा मांगेला। जैसे ही लड़का अपना प्राण के भिक्षा मांगता ओकरा पर स्वयं गंगा मैया अपन दर्शन दिले बड़ी। एक गुरु बहिना पार ले जाके किनारा पे गंगा मैया लगा लेली। उ राजा साहेब बुरानी लड़का के ले लिहल लो, पूछे लागल लो मैं कहानी। एक गुरु बहिना उ नौकर के लड़का पूरा कहानी बतौले, लेकिन अपन जाति पाति ना बतौले। जाति पाति ना उ लोग पूछल लो ना उ बतौले। वहाँ लोग के मतलब रहे कि हमनी के कुछ ना रहे, बाजी के नाम बुता गए गो गंगा मैया हमनी के लड़का दे दिली। एक गुरु बहिना लेके जब आ घरे गइलो तब रानी कहतरी ओह लड़का से किए बाबू कौना कारण तू गंगा जी में दह के अइल ह, कैसन नहीं दर्दी तोहर माई बाप बाकी तहके गंगा जी में फेंक दिहल ह। ए गुरु बहिना कहतरी उ रानी साहेब लड़का से कि के तोहरे माई ए बाबू के तोहरे बाबू जी अरे के आ तोहरे बाबू जी हो आ कौन नीरदैया तोहके फेंक राम। ए बेटा हो कौन नीरदैया गंगा जी में फेंक राम। लड़का कहता ने गुरु बहिना क्या रे नाही हमारे माई ए गंगा मैया नाही हमारे बाबूजी अरे नाही हमारे बाबूजी हो आ राजा नीरदैया जनवा मारले हो ए मैया हो आ राजा नीरदैया गंगा जी में फेंकले हो। कहत रहे कि ना हमर माई फेंकले बड़ी ना हमर बाबू फेंकले बड़े। ई राजा साहेब ले के हमरा के आ गंगा जी में फेंक देले बड़े। एक गुरु बहिना उ राजा रानी बढ़िया से लड़का के लिखावे पढ़ावे लागल लो, पोसे पाले लागल लो, बड़ा सुंदर स्कूल में नाम लिखवावल लो, बहुत सुंदर से पढ़ावे लिखावे लागल लो। गुरु बहिना जी माई जवन एगो लड़का के जितना प्यार दुलार देले उतना वो नौकर के लड़का के वो रानी और राजा प्यार देले वालो। ये गुरु बहिना बेचारा पढ़ लिख के जब 10-12 पास कैले गुरु बहिना कहीं शहर में नाम लिखाए, शहर में नाम लिखाए लड़का पढ़ लिख के उन्हीं से गुरु बहिना डॉक्टर बन के होइले। राजा के रानी के छाती एकदम दुना हो गई कि हमनी के पढ़ावल लिखावल लड़का आज कामयाब हो गए। एक गुरु बहिना संजोग के बात की एगो पंडित जी एह राजा के घरे भिक्षा मांगत अइले। कहले कि ए राजा साहेब अरे अभी आज ले अपने लड़की के शादी ब्याह ना कैल। कहले कि ना हो शादी ब्याह ना कोईनी, कहीं लड़का जानकारी में होखे तो बताओ। कहले कि एगो लड़का तबा लेकिन गंगा ओह पर बा, राजा के लड़का है डॉक्टर बन के आइल बा, बड़ा धन संपत्ति बा। देखिए गुरु बहिना बागी के रेखा केहू मिटावे वाला नहीं खे। कहले कि ठीक बात बातचीत कर का करे के ब्याह शादी होई। पंडित जी गईले वो राजा के लड़का जवन नौकर के पोसले रहले उनकरा से बातचीत भइल। उ राजा कहले कि ठीक बा काहे ना लड़की अच्छा होई तो ब्याह कइल जाई। रजू साहेब गईले देखियो के ब्याह तय भइले। गुरु बहिना ओह चमारे के लड़का से ओह राजा के लड़की के शादी भइल, बड़ा धूमधाम से शादी भइल। राजा के घर में उ लड़की गईली। इन्हें जब राजा साहेब ब्याह कर लिहले सूची से एक दिन जब जाता रहे तो वही रास्ता में पार्वती मैया कहली कि काहे राजा साहेब लड़की के शादी हो गई। आ तो हाँ तू तो कहत रहलू कि यही चमार के लड़का से तहरा लड़की के शादी होई, देखलू है ना कितना धूमधाम से हमरा लड़की के शादी भइल है। पार्वती मैया कहली कि हाँ हम तो देखनी है कि बड़ा धूमधाम से शादी भइल है, लेकिन वो लड़कवा के तू देखला है
लड़की के शादी कैले बड़ा? कहले राजा साहब कि हम बिना देखले कैनी हम। कहले कि ठीक बा, जाओ लड़कवा के गर्दन पर देखी ह कि उ कौन लड़का ह जब तू 3 गो तलवार चलौला, आज लो लड़का के गर्दन पर निशानी बा। वही चमार के लड़का से तू अपना लड़की के शादी कैले बड़ा, जाके ओकर गर्दन पर देख। ए गुरु बहिना, इतनी बात जब राजा साहब सुनले बने, एकदम दिमाग उनका टन आ गइल बा। कहले कि कैसे हो सकेला? काली पार्वती मैया की कलेवा लेके लड़की के जाई ह आ देखी है कि लड़का के है। एक गुरु बहिना, राजा साहब के अब जौन कलेवा 2 दिन पहले ले जाए के रहे, बाद ले जाए के रहे, कहला कि रहा 2 दिन पहले ही लेके चली। राजा साहब के खबर भेजवाले, कहले कि आवा तनी कलेवा लेके गईले। राजा साहब के तब बेचैनी ले रहे कि जल्दी हम देखी कि कौन लड़का है। ओकरी बाद एक गुरु बहिना राजा साहब कहले कि समधी भाई बैठी, हमार लड़का अभी काल ही आई है छुट्टी पर, आज छुट्टी नहीं है। राजा साहब रुक गए। जब दामाद आइले, कहले कह रहे पिताजी खाना वाना खा ली, नहा ली, अभी ये बेरा ले सुतले बनी। राजा साहब के तो उहे बात खटकत रहे। आउ जौन नौकर के लड़का रहले वो तो खूब बढ़िया से चिन्हत रहले कि राजा साहब है हमरा के लेके वही। एक गुरु बहिना, राजा साहब कहले के बाबू चला हमके पानी भरा, हम नहाए, लेकिन एजा ना नहाए, ऐसे कि हम घरे दुआरे ना नहानी, हमके कहीं मैदाना में ले चला, बारी बगीचा में जहाँ कॉल होखे तहाँ। कहले नौकर के लड़का की ठीक बा चल। कुछ दूर गई एगो बगीचा में एगो शंकर भगवान के मंदिर रहे, वही एगो कल रहे, वही जे कहले कि ठीक बा पानी भर तनी नहाल। कहले राजा साहब कि ए दामाद बबुआ, हमरा गांव के नियम ह कि दामाद पहले नहाला लो तो ससुर लोग पीठ मलेला लो। कहले कि चली जब रौरा गांव के नियम ह तो हम ही आगे नहा ले, तनी रौरा पीठ हमर मोल दे। जब वो नौकर के लड़का नहाए लगले एक गुरु बहिना, आ राजा साहब जब पीठ मले चलले तो निसनिया गिनस 1 2 3 1 2 3। कहसु नौकर के लड़का कि पिताजी का कुछ कहत निका ना हो, आई त अपन गिन सकस। ओकरी बाद एक गुरु बहिना राजा साहब रोवे लगले। कहले कि सही बात बा, भाग से समय से पहले और भाग से ज्यादा कुछ मिले वाला नहीं खे, ब्रह्मा के लिखल के हु मिटावे वाला नहीं खे। यह बात सोचत रहे। नौकर कहत रहे कि राजा साहब रोवत निकार रौरा त ना हो, रोवत नहीं खे। ओकरी बात कहले कि चली अब तो हम नहा लेनी, अब आप नहानी। कहले कि हम ना नहाए, हमरा ए बेर नहाए के मन नहीं खे करत, अब हम घरे जाए। अइले एक गुरु बहिना ओइजा से अपन बोरिया बिस्तर उठौले, अइले अपना घरे द्वार पर बैठल बने। रानी कहली कि अरे काहे इतना मन मार के बैठल बनी, का बात बा? आता का हम बताएं कि का बात बा? आता आखिर में काहे इतना नर्वस बानी, कबो इतना नर्वस ना रहनी, का बात बा? आता जवन आदमी कहेला कि जवना के डर रहे उहे भइल। आखिर में वही चमार के लड़का से हमरा लड़की के शादी भइल। ओकरा के हमारे खातिर गंगा जी में ले गई, लेकिन वो कैसे बच के चल गई लोह पार। आ ओहू पार एगो रोजे पोसलन, वही के पंडित जी हाथ ले अइले, हमनी के शादी कर दिहनी जा। अब हमके पता चलल है, फिर जौन जन्म कुंडली देखेली उहे बतौली है कि जाके पता कर। तो सही बात बा, 3 गो तलवार चलौले बनी, गर्दन पर निशान बा, उहे चमार के लड़का ए बेरा डॉक्टर बनल बने, और नहीं से हमनी के लड़की के शादी भइल बा। काली रानी की चली तो कौनो बात नहीं, जब वही से लिखा के आई रहे हमनी के लड़की, तो समय के टलला से टले वाला नहीं खे। जब ब्रह्मा जी लिखले रही है तवने हुई। तो एक गुरु बहिना, समय से पहले भाग से ज्यादा कुछ मिले वाला नहीं खे। आज जौन हमनी के किस्मत में लिखा रही एकदम गोलिया के घोरिया के ओइजा ले आके आ रखी। तो विधि करे चतुराई
कोट करे चतुराई विधि के लिखल मेट न जाई। केहू केतनो चतुर होई, केतनो चतुराई करी, लेकिन जौन विधि के लिखल विधान रही ओके केहू टाले वाला नहीं खे। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। एक बार प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। एक बार प्रेम से बोलो कार्तिक गणेश की जय। प्रेमवा से बोल द हे गुरु बहिना कि शंकर भगवान की जय। हर हर महादेव, घर घर महादेव। चलिए गुरु बहिना देखी, बड़ा हम सुंदर एगो अपना डमरू भजन पर और अनीता के सोहर पर कथा लेके आयल बनी। आशा ना हमारा पूरा विश्वास बा कि जे भी गुरु भैया गुरु बहिना हमसे जुड़ल बा, हमारा यूट्यूब चैनल से जुड़ल बा, जरूर है कथा के सुनब जाओ, सुन के अपन दुलार प्यार आशीर्वाद जरूर है अनीता बेटी पर बरसाई जा। तो चली जाए गुरु बहिना, बड़ा सुंदर कथा लेके आयल बनी। आशा ना पूरा विश्वास बा कि जरूर सुनब जा, आया अपन दया बरसाई जा। बहुत दर्द भरी कथा बा ये गुरु बहिना। एगो गौ माता कैसे अपना शिव गुरु के प्रसन्न कैले बाड़ी अपना दूध के धार देख के। आ गौ माता के अपमान करे वाला लोग तनिए के जरूर एक बार सुनी कि गौ माता के आशीर्वाद से कितना लोग बढ़ी और कितना लोग घटी। एक बड़ा ध्यान से सुने के भाई गुरु बहिना। तो चली कथा की ओर चलल जा। एगो गांव में एक गुरु बहिना, एगो गांव में एगो शिष्या रहली और उनकर पति रहले। दोनों पति पत्नी रहल लो। एक गुरु बहिना भगवान भोलेनाथ के पुजड़ी रहल लो। तो जवन माई बाप कैले रहेला वो बेटा बेटी जरूर करेला। थोड़ा सा भी प्रभाव जरूर पड़ेला, पूरा ना पड़ी लेकिन थोड़ बहुत तो पड़बे करी। एक गुरु बहिना वो शिष्या के 3 गो बेटा और 1 गो बेटी। लेकिन कहल गई बा एक गुरु बहिना कि 10 गो बेटा रही तो हिस्सा ले ली, लेकिन 1 गो बेटी अगर जो घर में हो जाई तो के हिस्सा ना मिली, वो पराया हो जाई। 10 गो बेटा रही तो घर में गुजर हो जाई, लेकिन 1 गो बेटी के गुजर ना होई। आदमी कहेला कि बेटी पराया है, बेटी दूसरा घर के है। वही माई बाप के तन से जन्मल, लेकिन बेटी दूसरा के घरे चल जाए हैं। आयान के बेटी अपना घर में आके राज करी। ते गुरु बहिना ऐसे ही 3 गो बेटा रहल लो, 1 गो बेटी रहली। कुछ समय जब बीतल, माई बाप जन्म दे देता है गुरु बहिना, लेकिन ये नहीं खे जाना कि हमार बेटा बेटी कवना राहे जाई, कैसे ढली, कैसे एकर जिंदगी बीती, एकर बियाह शादी देखे के हमनी के मिली कि ना मिली। एक गुरु बहिना तीनों बेटन के शादी तक कर दिले रहल लो पति पत्नी। बेटी एगो रह गईली, माई बाप के सया उठ गई लो धरती से। गुरु बहिना माई बाप इस दुनिया से चल गई, बेटी अनाथ हो गईली। अनाथ हो गईली एक गुरु बहिना भगवान भोलेनाथ के देखले रहली कि हमार माई बाप पूजा पाठ करता। इहो बाबा के दरबार में अपन नेह लगावे लगली। कहली कि हे भोले बाबा रौरा ऐसा अंतर्यामी के बा। आदमी कहेला कि सब देव है तरौरा महादेव हैं, सब काल है तरौरा महाकाल हैं, सब दानी है तरौरा महादानी हैं, देवों में देव महादेव हैं। रौरा अगर हमरा संगे रहब, राउर कृपा बना रही तो हमरा देश दुनिया के कोनो जरूरत नहीं है। धन संपत्ति का होई, बस आपके चरण हमरा खातिर धन संपत्ति बा। यह बात सोच लेहली ये गुरु बहिना। भौजाई लोग के संगे काम धंधा क के बेचारी जाके सुबह से अपन फूल उतारे लागस, पूजा पाठ में लाग जास। घर में फटो धा के पूजा करत रहली एक गुरु बहिना। तीनों भौजाई फाड़ के फटो फेंक दिहल। कहल लो कि दिन भर पूजा कैला से भोजन ना मिली, शिव गुरु 56 भोग बना के ले आके ना दे दी हैं, कर तो खा। बिना मेहनत के फल ना मिलेला, करबू तबे भोजन मिली। जा गोबर पानी कर खाना बनाव।
हुकुम पर हुकुम करस लो ए गुर बहिना। बेचारी के जब फटो फाड़ दिहल लो, लगे पैसा ना रहे, सोचली कि रह जा तनी गोबर काट के लेके जाई बगीचा में, ओइजे से माटी ले आई आ माटी ले आके शंकर भगवान के शिवलिंग चुरा के भौजाइन से बनाई आ वही पर हम घरे पूजा करब। ऐसे कि माटी कहीं शुद्ध बा, माटी के बर्तन कहीं शुद्ध होला ए गुरु बहिना। बेचारी शिवलिंग ले आई, माटी ले आई, खूब सुंदर से चुरा के शिवलिंग बनौली, ओके छत पर झुरवली एक गुरु बहिना, ले जाके पूजा वाला घर में चुरा के धैले रहली। गईली बेचारी फूल ओल तुरे खाती, भौजाई शिवलिंग जो ही के ले आके आंगन में धह के ओके बल्टी के पानी गिरा दिहल लो। मैं माटी गल गई आ माटी गल गई ले गुरु बहिना, वही मटिया के फेंक दिहल लो ले जाके बहरी। बाहरे भोले बाबा के महिमा अपरंपार। मटिया के तो टुकड़वा टूट गई, लेकिन वही जगहिया पर पत्थर के शिवलिंग बड़ा सुंदर हो गई गुरु बहिना। बेचारी उ लड़की अली जुहतरी रोअतरी जुहतरी रोअतरी, पता चल गई बाहर जातरी तो देखतरी कि वैसे ही शिवलिंग। सपना पूरा कैले भोले बाबा। बेचारी लेके करेजा में साट लिहली। भौजाई कहे लगल लो अपना अपना पति लो से कीन कर बियाह शादी कर दई, बड़ा ओत कर देले, बड़ी खाली पूजा पाठ करे हैं, भोले बाबा भोजन दी हैं। ए गुरु बहिना, जब इतना बात बेचारी के पता चलल कि हमार शादी हो या शादियों करी लो, तो वैसे ही घर में करी लो कि जैसे ऐजा हमार डहकत जियरा जाता, वैसे हमार ओहुजा डहकत जियरा जाई। एकरा ले बढ़िया हम बियाहे ना करब, कुंवारे भला सही बा कि कम से कम भोले बाबा के आशीर्वाद हमारा संगे रही। भोले बाबा रहियन तो हमारा हर सुख बा। एक गुरु बहिना घर से उस शिवलिंग लेके निकल गईली। जात जात कुछ दूर जात रही तो एगो जंगल पड़ल, वही जंगल में एक गुरु बहिना शिव गुरु के शिवलिंग अपना संगे रखले रहस तो जानस कि शिव गुरु हमरा संगे बने। एक गुरु बहिना ओई जे बेचारी जंगल में जाके रात हो गई, विश्राम कैली रहली। कुछ दूर पर देखा तरी तो धुकू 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 एक गुरु बहिना एगो शंकर भगवान की कुटी खाने लौकता। सुबह में गई बड़ी, कहले बड़ी कि हे भोला जी रउर महिमा अपरंपार बा। वही में शिवलिंग धैले बड़ी आ एक गुरु बहिना कहली कि हे भोला जी रउरा जंगले झाड़ में रहे नी, दुनिया तो अपना खाती मरता, लेकिन सुन ले बानी कि रउरा दुनिया खाती मरे नी। तो एगो देखी है अधीन अनाथ लड़की रउरा के यहाँ आके दरबार में गिरल बा, हमरो पर अपन दया बरसाई। एक गुरु बहिना बेचारी पूजा पाठ में लागी गईली। आज जब वो पूजा पाठ करे लगली एक गुरु बहिना, तो धीरे धीरे गांव के गुरु भैया लोग गुरु बहिना लोग बगीचा में अपन घूमे फिरे आवे देखे, सब जाके अपना अपना घरे प्रशंसा करे लगल कि बड़ा सुंदर एगो लड़की जंगल में बड़ा सुंदर भजन भाव भोले बाबा के करेली। धीरे धीरे एक गुरु बहिना लोग बटुराए लगल, चर्चा भजन होखे लगल। वही में एक दिन कहल लो गुरु बहिना लो कि शिष्या एगो तनी भजन गाओ। कहा तरी लड़की एक गुरु बहिना की देखी ये माता जी ये बहिन लो केहू कुछ लेके ना आइल बा, न केहू कुछ लेके जाई। एक दिन अपने जामल मुंह पर आगी धराई, आई अपने जामल एक दिन दुश्मन होई। भगवान के भजन कर लिहला के काम बा। तो एक जनी गुस्सा हो गई, कहली कि कैसे हो सकेला, बेटा बेटी आदमी जन्मावा त काहे खाती। कहली कि देखी वहीं पर हम भजन सुनाई बाप के, अपने बेटा अगर जो रौरा तन से जन्मौले बनी बाहर भीतर गईल बा, फोन करब कि ये बेटा आवत तबीयत खराब बा, बेटा कही कि टाइम नहीं खे, आ मर गईला के बाद आई बेटा तो देखी का बेटा करी। सुन के ज्ञान ले लेवे के बा, भोला जी के 3 सूत्र के ज्ञान बा कबो कामे आई। उ शिष्या गावत रही है गुरु बहिना, और वो शिष्या लोग के सुनावत रही। कैसे गावत रही क्या रे हरियर बांसवा कटाई दी है बहिनी, अरे कटाई दी है बहिना, अरे लोहारा बोला के साल हवाई दी है बहिना। कहतरी
कि अपने जमालहा हरियर बांस मंगा के लोहरा से सजा दी। और का कहतरी कि अरे बांसवा पतल बिछाई दी है बहिना, अरे बिछाई दी है बहिना, अब वही पर के सुताई दी है बहिना, आई अपने तन के जामल बेटा निरदैया हुई है बहिना। कहतरी कि वही पर पतलो बिछा के सुता दी हैं, आई अपने तन के जामल बेटा निर्दयी हो जाई हैं। और लास्ट में का कहले बड़ी कि अरे चारी जाना मिल के अरे कंवरिया उठाई है बहिना, अरे कंवरिया उठाई है बहिना, अरे राम नाम के भजनिया गावत लेके जई है बहिना, कि अरे राम नाम के भजनिया गावत लेके जई है बहिना। कहतरी कि एहू जा रामे नाम के भजन गावे के बा, आ जहिया अंतिम संस्कार होई तहियो लोग राम नाम सत्य है यही सबको गत है, भगवाने के भजन गावत लोग लेके जाई। तो अपने तन के जामल बेटा आ मुँह पर गिया धरिए बहिना। कितना बढ़िया बात कहले बड़ी है गुरु बहिना। सब गुरु बहिना लोग के ध्यान खुल गइल बा, सब गुरु भैया लोग के ध्यान खुल गइल बा कि बात सत्य बा। भजन भाव में लागल बड़ी है गुरु बहिना, सब भजन भाव सुन के अपना घरे चल गए। देखी वही जंगल में एगो पूरा झुंड में से गाय निकल के भुलात भटकत आइल बड़ी, आया के उहो भजन भाव या पूजा पाठ लड़की के देखा तरिए गुरु बहिना। करते करते समय बीत गइल बा, आधा उम्र हो गइल बा लड़की के। जब गौ माता गइल बड़ी तो बेचारी के पूजा पाठ देख के आंखी से झरझर आंसू गिरता। जब वो लड़की के नजर पड़ल बा गौ माता पर, कहले बड़ी कि ये गौ माता हम तो अनाथ बनी, हम तो बेबस बनी, तो रोवतनी, रौरा काहे रोवतनी। गौ माता कहले बड़ी कि ये बेटी जैसे तू अनाथ बड़ू वैसे ही हमहू अनाथ बनी, न तोहरा आगे पीछे केहू बा, न हमरा आगे पीछे बा, हमहू अनाथ बनी। कहले बड़ी उ शिष्य आए गुरु बहिना की ठीक बा गौ माता, आज के बाद से रौरा अनाथ बनी तो हमरा संगे केहू नहीं खे, आ हमर दिन ना कटेला। भोले बाबा के भजन भाव कर ले तब से रौरा सेवा में लाग जाए, इहे हमर काम बा। गौ माता रहे लगली है गुरु बहिना। ई शिष्या रहली रोज हरियर हरियर घास ले के चरा ले के बेचारी के खियावस पियावस। उ गौ माता गर्भवती रहली, कहली कि खा घास भूसा खा, तोहरा बच्चा के स्वस्थ अच्छा रही, अपना बच्चा खाती खा। ए गुरु बहिना बेचारी गौ माता के लेके उ शिष्या रहे लगली, भजन भाव करे लगली। कुछ दिन जब समय बीतल बा तो शिष्या के अंतिम संस्कार हो गई बा, यह दुनिया से चल गई बड़ी। एक गुरु बहिना गौ माता शिवलिंग पर माथा पटक पटक के रोआ तरी, कह तरी कि हे गुरुजी इतना हमके सेवा करे वाला के बा, हमरा खाती उ शिष्या ना हमर महतारी रहली है, हम उनकर महतारी रहनी है, उ हमार महतारी रहली है। एगो बेटी की नहर हमके पलले रहली है, हमहू एगो महतारी की तरह उनके पलले रहनी है। ए गुरु बहिना शिवलिंग पर रोआ तरी, कह तरी कि हे शिव गुरु ओ हमारा महतारी के अपना स्वर्ग में कहीं जगह दे, ऐसे कि रौरे पर अपन जिंदगी लुटा दिहली। देवी देवता के सेवा करत जिंदगी बीत गई, कुछ नहीं खी मांगत, हम अपना शिष्या खाती इहे मांगतनी कि उनकरा के स्वर्ग में अच्छा स्थान मिले के चाहे। भोले बाबा सुन के बड़ा प्रसन्न भइले, कहने की सब तो अपना खाती मरता, लेकिन देखी कौनो जानवर से कौनो जीव से अगर जो लगाव हो जाई तो ओके उतने दया मिली। एक गुरु बहिना शंकर भगवान से रोआ तरिया कह तरी कि अब हमके करे वाला के बा, अब हम एजा से जातनी, हे गुरुजी
बहिना अपन दया हमरा पर बरसावत रह, हमरा के हमरा बच्चा पर कौनो कष्ट ना आवे के चाही। अब तो हम जंगल छोड़ के जातनी। ए गुरु बहिना खोजी के राम भेटाले, जंगल छोड़ के जब चल रही गौ माता तो देखी एगो कसाई घूमत रहे वही जंगल में। कहले कि ओ रोज तो हिरन कुकुर बिलार सियार लेके जानी, आज तो बड़ा बढ़न हमरा के पशु आहार मिलल, आज हमें निकरा के लेके चली। आ कौनो बड़ व्यापारी आई बहुत पैसा में बेच दे। एक गुरु बहिना जब इतना बात गौ माता के जानकारी भइल बस सुनले बड़ी, कहले बड़ी कि हे शिव गुरु इहो दिन देखे के मिली, इतना आपके पूजा पाठ कैला के बाद। एक गुरु बहिना शंकर भगवान के तो दया आशीर्वाद हमेशा साथ बा। तो देखी जब कुछ समय बीतल बा, वो कसाई गौ माता के लेके गइल बने, बांध देले बने, जल्ले बने की गर्भवती बाड़ी। कहले बने कि ए गौ माता जवले दूध देबू तवले तहके ना बेचो, आ जहिए दूध दिहल बंद कर देबू तहिए तहके बेच दे। एक दो महीना बीतल बा। एक गुरु बहिना गौ माता खूब सुंदर बछड़ा देले बड़ी, बछड़ा देले बड़ी। आ कहले बड़ी उ कसाई खूब खियावत रे, आ खूब गौ माता दूध देता रही। कहत रही अपना मन में सोचले बड़ी कि हे गुरुजी ऐसा आशीर्वाद देव हमरा के कि कबो हम दूध दिहल बने ना करी, आ हम दूध दिहल बंद ना करब तो हमके बेचबे ना करी हैं। ए गुरु बहिना जितने उ खियावत रे उतने उ दूध देता रही। ए गुरु बहिना कुछ समय जब बीतल बा, एगो बड़ा भारी व्यापारी आइल बने, कहले बने कि गाय बेच द, दाम कम हो गइल बा बेचे के कह दिले बने। एक गुरु बहिना आ जे गाय के पगहा खोले जात रहे तौले शंकर भगवान नाग बन के आके पैरे में डस देले बने। एक गुरु बहिना हाय शिव गुरु, हाय शिव गुरु, हाय गौ माता, हाय गौ माता कह के आ ओइजे गिर के खत्म हो गइल बने। शंकर भगवान के दया जेकरा पर रही ओकर केहू कुछ ना बिगाड़ सकेला, बस बाबा पर भरोसा रखे के बा, सब भगवान मनोकामना पूरा करी हैं। ए गुरु बहिना ओइजा से देखी बेचारी चल दिले बड़ी गौ माता पगहा खुल्ले बा, बछड़ों के पगहा खुल्ले बा, चल दिले बड़ी। जाते जाते एगो जंगल में गइल बड़ी, रोआ तरी बछड़ा के लेके बड़ा तेज प्यास लगल बा। अपना बछड़ा के लेके जब जा तरी पोखरा में पानी पिए, एक गुरु बहिना ते एगो शेर के नजर पड़ल बा। कहले बा कि ओ आज तो बड़ा भारी शिकारी बा, आज तो एकरा के हम जी भर खा लेब, हमारा आज पेट भर जाए। एक गुरु बहिना जाके जे आ पानी पिए के गौ माता मुंह लगावत तरी तौले शेर पीछे से आके गोड़ धल लेहने। गौ माता रोत तरी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय के जाप करत तरी। कहले बड़ी कि हे गुरुजी हमरा खती ना तो हमरा बच्चा खती दया करी। ठीक भाई शेर हमके खा जास, लेकिन तनी अपना बछड़ा के दूध पिया दी। एक गुरु बहिना शंकर भगवान देखी ओइजा साक्षात प्रकट भइल बने, आ साक्षात प्रकट हो गए ऐसन अपन रोशनी देले बने। ए गुरु बहिना कि ओ शेर के आंख बंद हो गइल बा, आ हिम्मत नइखे, कुछ नइखे हो तो ओइजे गिर गइल बना शेर, आ गिर गइल बने। एक गुरु बहिना वैसन झटका शंकर भगवान मरले बने कि शेर ओइजे से उठ के भागत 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 कुछ दूर चल गइले, आ कुछ दूर चली गइले। एक गुरु बहिना आ वो करी बाद बेचारी गौ माता के शंकर भगवान अपना आशीर्वाद से दया से मलहम पट्टी भइल, बेचारी गौ माता ठीक हो गईली। शंकर भगवान ओइजे प्रकट बने, कहले बने कि बताओ मनुष्य तब मनुष्य है, बेचारी अपना शिष्या खातिर स्वर्ग में बूढ़ी माता के स्थान मंगले बड़ी, अपना खातिर दया मंगले बड़ी, तो हम बानी कौना काम खातिर अपना भक्त के सेवे करे खातिर। तो एक गुरु बहिना देखी शंकर भगवान गौ माता के पगहा धलिहनी आ लेके चल रहनी एगो कुटी पर, जहाँ पूरा ऋषि मुनि महात्मा बालो आ वही ऋषि लोग से कहले बने कि तहाँ लोग आदमी कहेला कि गौ के सेवा करे के चाहे, गौ के सेवा कैला से हर घर में सुख शांति होला, और गौ के पेट में आदमी कहेला कि 1.25 किलो सोना रहेला। जे गौ के सेवा करी ओकरा के कोनो बात के कष्ट ना होई। एक गुरु बहिना
ऋषि मुनि गौ माता ले लिहल लो, बड़ा खुश भइल लो, बड़ा जश्न मनावल लो, पूरा धूमधाम से हर कीर्तन और रामायण कहल लो। एक गुरु बहिना की मैंने गौ माता आयल बड़ी अपना बछड़ा के साथ, पूरा जितना ऋषि मुनि वालो सब भोज भात कैले बा, सबके खियावल पियावल, पूरा धूमधाम से हर कीर्तन रामायण भइल बा। गौ माता वही रहे लगली, शंकर भगवान से आशीर्वाद लिहली, कहली कि हे भोला जी, जैसे हमरा के स्थान दिहनी, सब गुरु भैया गुरु बहिना लोग से यह कहो कि सब गुरु जी के सेवा करो। गुरु जी अपना भक्त के अधूरा ना छोड़ेनी, हर वकर मनोकामना पूरा करेनी। ते गुरु बहिना गौ माता के कभी भी सेवा करे के चाहिए। गौ माता ऐसा रहली कि मनुष्य तो मनुष्य बा, वो गौ माता अपना भोला जी के कितना सेवा कैले रहली। ऋषि लोग से कहली कि हे ऋषि मुनि, हमार पहला दूध दुहाई तो हमारा शिव गुरु के शिवलिंग पर चढ़े के चाहिए, ओकरी बाद सभे खाई। ऐसे कि हमारा दुख में हमारा सुख में हमार जीवन दाता कर्म दाता सब हमारा गुरु जी बने। माई बाप तो जन्म देला, गुरु से हमारे ज्ञान मिलल बा, माई बाप जन्म देले बा, कर्म तो भगवान लिखले बने। एक गिर बहिना गौ माता ऋषि मुनि लोग से कहले बड़ी, रोतरी कहतरी, आ कैसे कहतरी? ओ गौ माता के ज्ञान से उनकरा बुद्धि से सबकर ज्ञान खुल गई बा। एक गुरु बहिना अपना भाषा में जीव जंतु सब भगवान भोलेनाथ के चर्चा सुनेला, सबकर उतने ज्ञान बा जितना कि हमनी के ज्ञान बा, सबकर उतने ज्ञान बा। गुरु बहिना गौ माता कहतरी ऋषि लोग से कि सरस्वती ने सर दिया, अरे है गुरु से मिला है ज्ञान, अरे माता पिता ने जन्म दिया, कर्म लिखे भगवान। कहतरी कि सरस्वती माता से ईश्वर मिलल बा, गुरु से हमारा ज्ञान मिलल बा, माता पिता तो खाली जन्म देले बा, कर्म तो भगवाने लिखले बने। उहे कहतरी रोतरी गुरु बहिना कि सरस्वती ने सर दिया, गुरु से मिला है ज्ञान, अरे माता पिता ने जन्म दिया, कर्म लिखे भगवान। तो ये गुरु बहिना माई बाप जन्म दे दिले बा, तोहरा कर्म के हाल ही नहीं खे जानत कि तोहरा कर्म में दुख लिखल बा कि सुख लिखल बा। कर्म अपना से बनावे के बा कि निमन कर्म करब जता निमन फल मिली, बाउर कर्म करब जता बाउर फल मिली। तो कर्म के अपना से बना लेवे के बा कि भोले बाबा के चरण में लाग जाए के बा, और दुख सुख हर चीज भोले बाबा से कहे के बा, हर कष्ट हमारा भोला जी कटी हैं, सबका पर दया बरसई हैं। तो ये गुरु बहिना जे भी हमार भजन भाव सुनत हुई, जैसे हमारा भोले बाबा के भांग धतूरा हरियर रहेला, वैसे ही जे भी हमार भजन भाव सुनता वैसे ही हरियर रहो, और सबका घर में सुख शांति रहो, रोजी रोटी में सफल मिलो। हमार कथा अगर जो अच्छा लागल हुई खूब प्रेम से सुन के लाइक सब्सक्राइब करी जा, और अपन दुलार प्यार आशीर्वाद है बेटी पर बरसाई जा। तो एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान की जय, पार्वती मैया की जय, हर हर महा